आना बेचत रहे। अरे बाप रे। 8 आना में, हाँ, 8 आना में बेचत रहे। 4 आना के मांगे तहू देत रहे। हाँ, हाँ। वो टाइम में 10 पैसा ल धर के आए तभो दे। अउ उहाँ ले चलत आत हे। नमस्कार, जय जोहार, मैं दुर्गेश सिन्हा दुलरवा, अउ आप मन देखत हो मया के बोली भाखा यूट्यूब चैनल। संगवारी हो, आज के महंगाई के दौर में अगर आप मन ला कहूँ कि 10 रुपया में कहीं आप ला नाश्ता करे बर मिल जाही करके, तो आप कहो ऐसे हो नहीं सके। काबर, आज के महंगाई के दौर में हर जिनिस के रेट बाढ़ गे हे अउ सबो जिनिस ह महंगा हो गे हे। अउ अइसन समय में अगर आप ला 10 रुपया में नाश्ता उपलब्ध हो जाथे, तो ये अजूबा से कोनो कम नहीं है। अभी मैं हूँ राजनांदगांव जिला के छुरिया विकासखंड के हाट बंजारी के ठौर म, जेन ठौर म धर्म के जे ठौर घलो कहे जाथे एला, काबर कि सबो समाज के यहाँ मंदिर घलो हावे अउ किनारे म एक छोटे सैनिक हावे, जेन एकर सुंदरता अउ बढ़ा देथे। मोर संग म स्थानीय निवासी हावे, इकर मन ले जानबो कि कैसे ढंग ले यहाँ अउ कब से यहाँ नाश्ता के जेन ए होटल हे, वो चलत आत हे। अपन परिचय बताते हो आप। हाँ, मोर नाम डॉक्टर सुरेश कुमार साहू, मैं हाट बंजारी निवासी हूँ। अभी हमर दुर्गेश दुलरवा पूछत हे कि ये यहाँ 10 रुपया नाश्ता, ये तो कम से कम 20-25 साल से ज़्यादा होथे कि यहाँ होटल खुले और यहाँ 10 रुपया में ही नाश्ता मिलथे यहाँ जनता मन ला। 10 रुपया में नाश्ता मिलना मतलब का ओकर गुणवत्ता में कमी रथे कि बढ़िया गुणवत्ता के साथ मिलथे? नहीं, नहीं, अच्छा गुणवत्ता के साथ मिलथे। यहाँ सुबह से लेकर शाम तक होटल चलती ही रहती। होटल के अगर नाम के बात करो तो एकर संचालक कोन हे, का नाम से चलथे होटल ह? धनराज यादव। पूर्व में ओकर पिताजी शक्तिराम यादव यहाँ पे एक झोपड़ी बना के चालू कर रहिस हे। अभी ओकर लड़का धनराज यादव करत हे। एक चर्चित नाम है छत्तीसगढ़ में नाचा के क्षेत्र में दुर्रे बंजारी। तो वहाँ के संगवारी घलो नाश्ता करे बर आहे अउ काफ़ी दूर दूर के मन ह यहाँ नाश्ता करे बर आथे। बड़ा फेमस ये जगह। अब 10 रुपया में नाश्ता मिलना मतलब अइसने फेमस होए के बात है। काबर महंगाई के दौर में 10 रुपया में कल्पना नहीं करा जा सके कि अच्छा नाश्ता मिल सकथे, लेकिन यहाँ नाश्ता महू करथों, बड़ा सुंदर क्वालिटी के यहाँ नाश्ता मिलथे। आप अपन परिचय बताते हो। मोर नाम चंद्र कुमार सिन्हा, ग्राम दुर्रे बंजारी के निवासी हूँ। और मैं यहाँ गए रहे हूँ कल्लो बंजारी, तो मोला शौक लगिस यहाँ नाश्ता करे के, तो 10 रुपये प्लेट में नाश्ता करे हूँ। अंचल में मतलब ऐसा टाइप के होटल देखे नहीं मिले, पहली बार देखे मिलिस हे। और दुनिया दुनिया आदमी यहाँ मतलब केवल होटल में मतलब 10 रुपये के नाम से मतलब यहाँ नाश्ता करे बर आथे। और नाश्ता ऐसा टाइप के मिलथे जो 20 रुपये मिलत हे नहीं, तो 20 रुपये घलोक फेल है एकर सामने, 10 रुपये के सामने में। ऐसा टाइप के होटल है और खाए में घलोक मजा आथे। ऐसे ऐसे सब बात है भाई। कतिक दिन से आप यहाँ नाश्ता करे बर आत हो? कब से जानत हे होटल ला? एला कम से कम तो ज़्यादा तो नहीं कहूँ, बाकी 15-20 साल हो गए, मतलब, ये होटल में मैं नाश्ता करत हों ते ह। कतेक मजा आथे यहाँ के नाश्ता ह, का क्वालिटी रहथे, कैसे मजा आथे, काबर आदमी मन खींचे चले आथे यहाँ? यहाँ के नाश्ता के कारण ये है, मतलब, खाए में घलोक नरम और देखे में घलोक, मतलब, नहीं कथे नहीं, जैसे कि नहीं, खाए में घलोक नरम और पैसा देबे घलोक दे असन घलोक नहीं लगे, बड़ कम में, बड़ सस्ता में नहीं पड़थे। और दू प्लेट तो खाबे तो, मतलब, हकरत ले घलोक हो जाथे, मतलब, पेट घलोक भर जाथे, मतलब, वैसन टाइप के दूसरा होटल में मिलबे नहीं करे। एक चीज अउ बता देना चाहत हों सिन्हा जी कि जब भी आप ये होटल में हो, आप ला हमेशा गरम नाश्ता ही मिलही आप ला। हाँ। ये एकर खासियत है होटल के। संगवारी हो, ये होटल के अगर हमन बात करन, तो ये माँ बंजारी के जेन धाम है, जेन मंदिर है, ओकर निकट म ये होटल संचालित है, होटल बने हुए है। अउ ये होटल से लगे हुए अउ माँ बंजारी धाम से लगे हुए एनीकट है, अउ वही एनीकट के करार म ये होटल बने हुए हैं। ये होटल ला पहली शक्ति होटल के नाम ले जाने जात रहिस हे, लेकिन आज एला धनराज होटल के नाम ले जाने जाथे। यादव संगी के होटल हरे। अउ जहाँ तक बंजारी गांव के हमन बात करन, तो पुरखा मन इसे बताथे कि पहली एक बड़का व्यावसायिक क्षेत्र रहिस हे आसपास बर ये बंजारी ह। अउ बाहर के जेन पशु व्यवसाय है करने वाला, वो बंजारा मन ह इहाँ अपन व्यवसाय करे बर आए, अउ ओकरे सेती एकर नाम धीरे-धीरे बंजारी पड़ गे। आसपास के जेन चार गांव हे, वो चारों गांव ला बंजारी के नाम से जाने जाथे। अउ इकर जेन मुखिया रहिस हे बंजारा मन के, वो कल्लू नाम के कोई बंजारा रहिस हे, अउ ओकर सेती कल्लू बंजारी करके घलो गांव के नाम पड़े हे। इहाँ पहले बड़का हाट बाजार लगे, एकर सेती एला हाट बंजारी कहे जाथे। अउ इहाँ थाना घलो रहिस हे पहली, एकर सेती एला थाना बंजारी घलो कहे जाथे। जेन जगह एनीकट बने हे, वो जगह बाजार लगत रहिस हे। त आवव, ये दाई सन हमन ह गोठ बात करबो कि कब से होटल ह चलत हे अउ कइसे ढंग के 10 रुपया में इहाँ नाश्ता मिलथे। दाई, अपन नाम बताहू आप। मोर? हाँ, का नाम है आपके? कचरा बाई। कतेक दिन से होटल ला संचालित करत हो, चलावत हो आप? मैं तो अब मोर उमर हे जात हे होटल करत, इहाँ आ हूँ। अच्छा, तो लगभग, उमर ला देख ले। 40 साल के आसपास होत हे, 30-40 साल। ज्यादा होत हे, ज्यादा होत हे। भजिया बस बनाथो कि अउ का बनाथो? भजिया बनाथन, अउ बिहनिया मंगोड़ी रथे, आलू भजिया, इही बनथे। अउ कुछ नहीं बना सकन, गिरही डंड जथे। मिर्चा भजिया तक बनाथन। जब ये होटल ला चालू करे हो, तब कतिक रुपया में आप नाश्ता बेचत रहे हो, अउ अभी कतिक में बेचथो? ओ टाइम में तो का कहते थे, कमेच रहिस हे। तब ले के रुपया रहिस होही? हम 8 आना बेचत रहे। अरे बाप रे। 8 आना में, हाँ, 8 आना में बेचत रहे। 4 आना के मांगे तहू देत रहे। हाँ, हाँ। ओ टाइम में 10 पैसा ल धर के आए तब होते। अउ उहल चलत आथे। अतिक महंगाई के दौर म जब सब होटल मन में 25 रुपया, 30 रुपया प्लेट म नाश्ता बिकत हे, आपके होटल म केवल 10 रुपया म नाश्ता मिलथे आदमी ला, वो भी गर्मा गर्म अउ, हाँ, क्वालिटी के साथ मिलथे। हाँ। तो ऐसे का खासियत हे कि अतेक कम रेट म कैसे दे डारथो आप? अब रोजी दूसरा करन नहीं जाके इही रोजी ल करत हन हमन। हाँ, हाँ। 12 महीना इहीच काम करथो। हाँ। खेतू किसानी हे, उहू ल देखत हन, अउ फेर यहू ल देखत हन। जैसन कि कम रेट म आप मन नाश्ता देथो, तो शायद आप मन के कमाई, आप मन के इनकम कम होवत होही। बराबर निकलथे, निकल जाथे। पर अन्य होटल के अपेक्षा रेट कम हे, तो ज्यादा ग्राहक आत होही, दिन भर भीड़ रहत होही। रोलिंग होना, तहन तेह 4 आना म देबे, वो पड़ही। हाँ, अउ रोलिंगे नहीं हे त नहीं पड़े। छुरिया जात हे वो मनसे आत हे, गेंदा टोला जात हे वो मनसे आत हे, सब तो ये मार्केट जगह हे, पड़ जात हे। बाकी काम से कतका मुश्किल मानथो, काबर कि हमेशा आप ला आगी के आंच म रहना हे, वो जगह म रहना हे, कतिक मुश्किल होथे? नहीं, कोई तकलीफ नहीं हे। आप हमेशा ही काम करत हो, तो आप ला हाँ, हाँ, मैं यही काम करत हूँ, कोई तकलीफ नहीं है। मैं तो छोटे रहे हूँ, यहाँ आए हूँ, छोटे रहे, बेदराम, यहाँ गेंदा टोला बेदराम के दुकान से काम करत हूँ। अच्छा। बनिया। ये बिहाव नहीं हो रहिस तब के बात है? तब के। कौन गांव वैसे आपके मइके? मइके घोटिया है, घोटिया मोर बाप रहिस तुहाँ ला। ओहो। ममा गाँव है गेंदा टोला। अच्छा, आपके पिताजी भी होटल चलात रहिस का? नहीं, दूसरा में कमाए। तो यहाँ आए तो आप होटल आप खोलवाए कि पहली से होटल यहाँ चलात? पहली से रहिस हे। अच्छा, वो समय का नाम से चलत रहिस होटल ह? अब काला बताओ। लोगवा के नाम। अब लेवा के खलास करने हानि। त ये तो रहिस संगवारी हो, दाई सन सुग्घर अकन गोठ बात, जेन मन ह 10 रुपया म आदमी ला नाश्ता के व्यवस्था करवाथे, उपलब्ध कराथे। अवइया वीडियो म आप मन सन अउ भेंट होही एक नवा विषय के संग, एक नवा वीडियो के संग। तब तक अपन संगी दुर्गेश सिन्हा दुलरवा ला देवा विदा। जय जोहार। आप हमर संग जुड़े रहो, ओकर बर धन्यवाद। अउ हाँ, हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करव।